सद्गुरुनाथ महाराज की। गोपाल कृष्ण भगवान की। ओ हो, बदनेम आजो रे घणेश्या, सुंदर तारो नाव मानितो। बदनेम आजो रे घणेश्या, सुंदर तारो नाव मानितो। बदनेम आजो रे घणेश्या, सुंदर तारो नाव मानितो। संतांचे संगती मनोमार्ग गती, आकळावे शिरेपती येणे पंथी, की खरो संतेसोय आपणेन परे छेनी परे। जना केमेलच, नामा परी नाही रे तत्व अनंता वाया, आणि जाशीन जनी जाशीन। म्हणून ताज केमेलच भजनेम आजो रे घणेश्या। ओ त्रिभुवनेम नाम तारो, सारी जगेन वाट प्यारो, चराचरेमा भरण मोरो। सारे सारी जगेरो सूत्रधारी, सारी जगेरो सूत्रधारी, निर्गुण तू निरंकारी, करू गायन मर्जी तारी। वेद शास्त्र रे तारो नाम। बदनेम आजो रे घणेश्या। ओ सारी जगेरो सूत्रधारी। सारी जगेरो सूत्रधारी, निर्गुण तू निरंकारी, करू गायन मर्जी तारी। वेद शास्त्र रे तारो नाम। बदनेम आजो रे घणेश्या। ओ हो, जनावर काय केमेलच, सारी जगेरो सूत्रधारी, निर्गुण तू निरंकारी, करू गायन मर्जी तारी। खरोच के जनावर केमेलच, पशु का हो पणिया नरका कुत न हो, नर एक बार करणी करे तो नर का नारायण हो, नर का नारायण। जनावर काय केमेलच, करता तारो दूध दाता। करता तारो दूध दाता, भीख मांगो तो बुद्धि माता, सुख दुखेरो कर्ता हर्ता। यस देश आयस मारे ना। बदनेम आजो रे। ओ करता तारो दूध दाता। सुख दुखेरो करता हरता। यश देत आये मारे। शिवशक्ती रो तू छी बाण, शिवशक्ती रो तू छी बाण, तारे नामेती जप माळ, कळकंटारे अंटाळ। माझा परब्रह्म रो देवा। वेदने मारे। ओ शिवशक्ती रो तू छी बाण। शिवशक्ती रो तू छी बाण, तारे नामेती जप माळ, कळकंटारे अंटाळ। माझा परब्रह्म रो देवा। भजने माधुरे। ओ हो, ई खरोच कर। कसेन? खरो हाई माथे पर कळारो करतानी आपणो कैलास पवार, आपणो कैलास चव्हाण येनो सामू सुद्धा 11 रुपयार बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। की आपणो बाबा हाबू महाराज येनो प्रति सुद्धा मार सावळीकर की येनो सामू सुद्धा 11 रुपयार बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। भजने माधुरे। ओ याडी करो छो मती तारी। रे मती तारी, अधोरे भावे आलेरी। माझा मोर रे सारा। नामा परी तत्व नाही रे अनंता, वाया आणि पंथ जाशीन जनी, जाशीन। आपण कतराई किदे, आपणे नामेशिवाय परे छेनी, नामेशिवाय परे। जन ओर के मिलेच। यारी से कोई नहीं बेड़ दीवाना, भवसागर तर जाना। यारी से कोई नहीं बेड़ दीवाना। यारी से कोई नहीं बेड़ दीवाना। ओ माया मोह का बड़ा है सागर, ओ खेतने से भरा समुंदर। उसमें नदिया घूमती अंदर, कोई डूबे न डूबे सिकंदर। क्यों करते हो पीर पीर नाम? यारी से कोई नहीं। हो, हो, जनोता के मिले चाहे माया मोह का बड़ा है सागर, मोठे जले से भरा समुद्र, उसमें नदिया घूमती अंदर, क्यों करते हो पिलो पिलो? की खरोच कर, जणू उठता संत के मेले छ। आपण तरलो नवलाचेन, वितराशी तारा, वितराशी तारा। जना नवताज के मेलेत, आवड हातेती बणी हो नवला, बैठे मुंडिया भरी झोका। समझ जाओ फिर नहीं मौका, साधु संतेको लेना हो सीखा। गौतम जी पर तेरा करना, भवसागर से जाना। यारे से पहले भवसागर से जाना। हो, जना ताज के मेलेच, सारी भानगड करो। पण नामेशिवाय परे छे, नामेशिवाय परे छे। जना ताज के मेलेच, तरना तो पोहना सीखो, सतगुरु के मंत्र लिखो। बोल, बोल, बोल। जब तक साधन श्वासे में रोको, मन बिंदे पर ताबा रखो। धीरे धीरे ले गाड़ी से। यारे से कोई ओ हो, जना केच, आला श्वास गेला सास, जीवा तुझा अंतर, जगन मरण एका सासाचा अंतर। हाई माई बार वाळी कडीच, ई करा निकळ जाय, ओरो केतु आयेनी, केतु आये। जना ताज के मेलेच। बहुत दिया रे, बहुत दिया, याद में हमको भुला दिया। बहुत दिया रे, याद में हमको भुला दिया। ओ नाती जमीन, नाती धरती। बोल, बोल, बोल। गुण निर्गुण नाती मूर्ति। खरोच क। ये मारे प्यारे भाई पूरे खरोच कर आपणो हाबू महाराज वसे प्रमाण आपणो हबप जोधू महाराज। जोधू महाराज। चमकरोची काई? कोनी? हा। नाम पटकन ध्याने में। हा, चल बोल। तो असे प्रमाणे। हा। आणि आपणे मार सावळीर हाबू महाराज आणि हरिचंद महाराज, वसे हमारे झिलकरी कनू महाराज, आपणे ज्योतिराम महाराज। ज्योतिराम महाराज, वसे प्रमाणती सुदाम महाराज, नाम के जाव, नाम ध्याने मायनी। हा। आणि आपणे ढोलकी मास्तर की असे आणि आपले आहे ताने माहीर ये सहकार करीन आपणेन मेले छ। काई साधू आनंद लुटो रे, परगटो कुंडिया माता। काई साधू आनंद लुटो रे, परगटो कुंडिया। ओ, काई साधू आनंद लुटो रे। अरे मेरे भाई। हो, जणू ताके मेरे काई साधू आनंद लुट रे, परंतु कुटिया मा की खरोच महाराज तू हाय, साधुरे नामेती। हा। ये आपणो ताराचंद भेनोई, वोने सामुदी 21 रुपयार बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। हे काई साधू आनंद लुट रे। ओ, मने माई मन भायो, चिते माई चिता। सागरे मा पाणी भरो, सारी अमृत। छोड़ साबुन कुडरे। काई साधू आनंद। ओ मने माई मन भायो, चिते माई चिता। सागरे मा पाणी भरो, सारी अमृत। छोड़ साबुन कुडरे। कलसिंग, कैलास, लालसिंग, लालचंद राठोड, तिसगाव तांडा। तिसगाव तांडा। येनुम सदा 11 रुपया दे मावत। धन्यवाद, धन्यवाद। ए काई साधू आनंद लुट रे। भाई वा, भाई वा। काई साधू आनंद लुट रे। दास संत केदिने, काई केरेच, साधू कन सत चाये, पामरेन पत। की खरोच क? हा। साधू कन छ, पण आपणे कन आपणेन वसो पद लेणू पडच। जना ओर दास संत के मेलेच। काय साधू आनंद लुट रे। असे परमानती जना ओर ता के मेलेच। दर्शन वेरो समाधेरो, ये भाग्य ऊंचो हमारो रे। अरे महाराज। दर्शन वेरो समाधेरो, ये भाग्य ऊंचो हमारो रे। दर्शन वेरो समाधेरो, ये भाग्य ऊंचो हमारो रे। ऋषी मुनी बलधारी। बोल, बोल, बोल। यज्ञ पुरुष वसे नर नारी। त्रिगुणी रे दादा। परब्रह्म प्रकृतिरो मेळो। जो मुरली वाळो ई सावळो। वो में काना रे शंकर। हा, मोबाईल नंबर 8308864878। अन म गायवाळो कुण? रोहिदास राठोड।